अथ सरस्वती स्तोत्रम् रविरुद्रपितामहविष्णुनुतं हरिचन्दनकुङ्कुमपङ्कयुतं मुनिवृन्द्रगणेन्द्रशमानयुतं तव नौमि सरस्वतीपादयुगम् शशिशुद्धसुधाहिमधामयुतं शरदम्बरबिम्बसमानकरं बहुरत्नमनोहरकान्तियुतं तव नौमि सरस्वतीपादयुगम् कनकाब्जविभूषितभूतिभवम् भवभावविभासितभिन्नपदं प्रभुचित्तसमाहितसाधुपदं तव नौमि सरस्वतीपादयुगम् भवसागरमज्जनभीतिनुतं प्रतिपादितसन्ततिकारमिदम् विमलादिकशुद्धविशुद्धपदं तव नौमि सरस्वतीपादयुगम् मतिहीनजनाश्रयपादमिदं सकलागमभाषितभिन्नपदं परिपूरितविश्वमनेकभवम् तव नौमि सरस्वतीपादयुगम् परिपूर्णमनोरथधामनिधिं परमार्थविचारविवेकनिधिं शूरयोषितसेवितपादतलं तव नौमि सरस्वतीपादयुगम् सुरमौलिमणिद्युतिशुभ्रकरं विषयादिमहाभयवर्णहरं निजकान्तिविलेपितचन्द्रशिवं तव नौमि सरस्वतीपादयुगम् गुणनैककुलस्थितिभीतिपदम् गुणगौरवगर्वितसत्यपदं कमलोदरकोमलपादतलं तव नौमि सरस्वतीपादयुगम् त्रिसन्ध्यं य पठे नित्यं जले वापि स्थले स्थितः पाठमात्रात् भवेत् प्राज्ञो ब्रह्मनिष्ठः पुनः पुनः इति सरस्वती स्तोत्रं सम्पूर्णम्।